दशहरा के दिन रहे। ऋतु अपना परिवार के संगे रामलीला के देखे चल गईली। जैसे रावण के मूर्ति जरले, ऋतु सोच ली कि रावण हर साल जरत बा, लेकिन का हमनी अपन बुरा आदतन के छोड़ देनी जा। उस सोच ले, रावण के 10 सिर के तरह हमनी भी बुरा आदत ले ले बानी जा। क्रोध, आलस, स्वास्थ्य के उपेक्षा, अस्वस्थ भोजन, तनाव लेवे, कम नींद आवे, व्यायाम ना करे, आसानी से नाराज होके, नकारात्मक विचार आवे, अवुरी समय मत छोड़े के। ऋतु तय कैली की रोज सवेरे व्यायाम करी है, जंक फूड के जगह हेल्दी फूड खाई है, आ भरपूर पानी पी है। ओही दिन से ऋतु अपना जीवन में ये छोट छोट बदलाव ले आवे लगली। सवेरे छोट छोट टहलल, घर में हेल्दी खाना खाइल, आ अपना खातिर कुछ समय निकालल। धीरे धीरे ऊर्जावान अवुरी खुशहाल होखत गईले। अवुरी उनुका के देखला के बाद उनुकर परिवार भी स्वस्थ आदत अपनावे लागल। एह दशहरा में रौरा भी एगो खराब स्वस्थ आदत के छोरे के चाही। एक छोट शुरुआत से अपन जीवन में बहुत बदलाव आ सकेला। स्वास्थ्य के प्राथमिकता दी, आ अपना परिवार के साथे रावण जयाई।